सदस्तमे पुरुषार्थमे वचदार्थमे वप्रदार्थमे सुखाकारर्थमे ओम नमो भगवते रुद्राय मानव नमस्ते सूर्यदानर्मेद्विपर्रः स्ववेशुदं कर्तसुदं वाराणवीमुपहत्तमग्रं विराजनस्त्रस्तवानोन्नन्ते बभूवते नमः तयास्मान् विश्वतस्तमयक्ष्मया परिर्भुजा नमस्ते अश्वायुधाद्राय रहवं सहस्राणि सहस्राशो ये रुद्रादिभूम्याम् देशादित्तानि प्रचरन्ते सुरावन्तो ऋषङ्गिणः या ये तावन्तस्तपो यागुं सुदिशो रुद्राभितस्तिरे देशागुं सहस्रयोजने वदन्नानि तन्मसे त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् पूर्वार्कमे वन्दनात् मृत्योर्मुक्ष्यमामृताः तम् यो रुद्रो अग्नो योऽप्सदीशयो रुद्रो विश्वभुवनावेश तस्मै रुद्राय नमो अस्तो येते सहस्रमयितं पाशावृत्योर्मर्त्याय हन्तवे तानिघ्नस्य माया सर्वान् वेदामहे मृतवे स्वाहा